नहमदहू व नुसल्ली व नुसल्लिमु अला रसूलिहिल करीम अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम फ़ज़कुरूनी अज़कुरकुम सदक़ल्लाहु मौलाना अज़ीम व सदक़ रसूलुहुन नबियुल करीमुल अमीन व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन व शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन बिबरकति इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमील अहवाल वल आफात व तक़दीलना बिहा मिन जमील हाजात व तुतहिरुना बिहा मिन जमील सय्यिआत व तरफ़उना बिहा इंदक आला दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल ग़ायात मिन जमील खैरात फ़िल हयात व बअदल ममात इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। कसीर जमात अल्हम्दुलिल्लाह मौजूद आहे। आख़िरी वक़्त दुआ जी क़बूलियत जूं घड़ियूं आहिनि। सभई मिली करे मुहब्बत सां इश्क़ सां ताजदार कायनात इमामुल अंबिया सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जी बारगाह अक़दस में दुरूद शरीफ जो नज़रानो पेश कयो। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीब अल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यदी या शफी अल मुज़निबीन व अला आलिका व अस्हाबिका या सय्यदी या खातमन नबिय्यीन। मुअज़्ज़िज़ सामिन दी वकार अल्लाह रब्बुल इज़्ज़त जा किरोड़ा एहसान ऐं फज़लो करम जी अल्लाह रब्बुल इज़्ज़त तां असां सभिनीनि खे पंहिंजे प्यारे हबीब साहिब लौलाक सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जी उम्मत में पैदा फरमायो। अल्लाह रब्बुल इज़्ज़त जा किरोड़ा एहसान ऐं फज़लो करम जी अल्लाह रब्बुल इज़्ज़त तां असां सभिनीनि खे अन्नक़ीबुल अशराफ कुदवतुल औलिया सुल्तानुल ज़ाकिरीन सुल्तानुल फुकरा हज़रत क़िबला मियाँ फ़कीर मीर मोहम्मद लोढ़ाई नव्वरल्लाहु मरकज़हू जे सालाना उर्स मुबारक जी तक़रीब सईद जे अंदर हिन दुआ जी क़बूलियत जी घड़ियुनि में मरकज़ी खानकाह दरबार आरिया लोड़ो शरीफ में जमा थियण जी तौफ़ीक़ अमीक अता फरमाई, जंहिंजी सदारत पीर तरीक़त रहबर शरीयत सुल्तानुल ज़ाकिरीन सुल्तानुल फुकरा हज़रत क़िबला फ़कीर मियाँ शहाबुद्दीन लोढ़ाई दामत बरकातुहुमुल कुद्सिया सज्जादा नशीन दरबार आलिया हादा ऐं बिलख़ुसूस हिन फ़कीर गुनाहगार बदकार बेकार खे दुआन में याद करण वारी शख्सियत हज़रत क़िबला पीर तरीक़त रहबर शरीयत हज़रत क़िबला फ़कीर मियाँ हाजी अली मुर्तज़ा लोढ़ाई दामत बरकातुहुमुल आलिया ऐं स्टेज ते मिन जुमला फुकरा साहबज़ादगान उलमा मशाइख़ सादात हे कसीर जमात जीअं हज़रत साहब तव्हांखे इरशाद फरमाए रहिया हुया त दोस्तो अज़ीज़ो इन्ही सर्दी ऐं गर्मी में जीअं तव्हां आया हो ईअं ई स्टेज ते वेठल उलमा फुकरा ऐं मशाइख़ ही फ़कीर भी तकरीर करण जूं जॻहियूं खोड़ आहिनि, इज्तिमात खोड़ आहिनि। कराची खां स्पेशली तौर ते राति जो 11 बजे मां सफ़र करे सुबुह जो सवेरे ते पुॼी करे दरगाह आलिया में हाज़िर थियो आहियां। सिर्फ़ दुआ जा चंद कलिमात तव्हांजी ख़िदमत में पेश कंदसि। अल्लाह तबारक व तआला क़ुरान मजीद जे अंदरि इरशाद फरमायो, फ़ज़कुरूनी अज़कुरकुम, ऐं मुंहिंजा बान्हा तूं मुंहिंजो ज़िक्र कर मां तुंहिंजो ज़िक्र कयां। हे ज़िक्र वारनि जी खानकाह आहे, ज़िक्र वारनि जो आस्तानो आहे। यादि रखिजो मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो, अगरि तव्हां हिन दरगाह आलिया में अची करे इहो ला इलाहा इल्लल्लाह कलमे शरीफ वारो ज़िक्र बुलंद आवाज़ सां हर जॻह ते इहो पैगाम जीअं क़िबला साईं फरमाइनि पिया ईअं पहुचाईंदा रहंदो त यादि रखिजो क़बर में भी तव्हांखे हज़रत मियाँ साहब रहमतुल्लाह ताला अलैह जी ख़ासि उहा शफ़क़त ऐं मुहब्बत नसीब थींदी। ऐं बुखारी ऐं मुस्लिम शरीफ जी मुत्तफ़क़ अलैह हदीस जे मुताबिक़ जॾहिं मैदान महशर बर्पा थींदो, क़यामत जो ॾींहुं थींदो, अल्लाह तबारक व तआला तारजुल मलाइकत वर रूह इलैहि फ़ी यौमिन कान मिक़दारुहु 50,000 सना, 50,000 साल जो हिकिड़ो ॾींहुं हूंदो। यौम यफ़िर्रुल मरउ मिन अख़ीहि व उम्मिही व अबीहि व साहिबतिही व बनीहि लिकुल्लि इम्रिइन मिनहुम यौमइज़िन शानुन युग़नी। नफ़्सा नफ़्सी जो आलम हूंदो, कोई कंहिंजो न हूंदो। लेकिन यादि रखिजो हिन पुरफितन दजाली दौर जे अंदरि जॾहिं तव्हां हज़रत साहब क़िबला मियाँ मीर मोहम्मद लोढ़ाई नव्वरल्लाहु मरकज़हू जे सालाना उर्स मुबारक में ईंदे वींदे ला इलाहा इल्लल्लाह जी ज़रबूं हणंदा ईंदो त हज़रत साहब अल्लाह जी बारगाह में हाज़िर थींदा, मालिक मौला ही त उहो मुंहिंजो ग़ुलाम आहे जंहिं सॼी ज़िंदगी तोखे यादि कंदे कंदे दुनिया मां हलियो वियो आहे। मैदान महशर में भी जॾहिं असांजा मुर्शिद मुरब्बी ही अल्लाह जा कामिल वली तशरीफ फरमा थींदा, हिननि खे ॾिसी करे क़बर में छा फ़रिश्ता सवाल कंदा, मर रब्बुका, तव्हांजी ज़ुबान मां बेसाख्ता जारी थी वेंदो, मूंखां सवाल करण वारा मुंहिंजो रब केरु आहे? ला इलाहा इल्लल्लाह। मूंखे पंहिंजे मुर्शिद इहा लाली सेखारी आहे, इहा ज़िक्र जी तवार सेखारी आहे, जेका ज़िक्र जी तवार ला इलाहा इल्लल्लाह। मां हुन अल्लाह वहदहू ला शरीक रब खे मञींदो आहियां, जंहिंजो कोई बि शरीक सानी न आहे। फ़क़ीरो दोस्तो अज़ीज़ो, ही उहा अल्लाह जे कामिल वलियनि जी खानका अथव। हिन धरती जे अंदरि मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो, ही फ़क़ीर कराची खां वठी आज़ाद कश्मीर ताईं सफ़र करे रहियो आहे। ख़ासि स्पेशली तव्हांजे लाइ मां इहे चंद करे मां तव्हांजी ख़िदमत में अर्ज़ कयां थो, हिन धरती ऐं रूए ज़मीन ते अगरि तव्हांखे तसव्वुफ़ ऐं तरीक़नि जी माया नाज़ खानका, माया नाज़ दरगाह ॾिसणी आहे, जंहिंजो ज़ाहिर भी पाक हुजे, बातिन भी पाक हुजे, ज़ाहिर भी शरीयत मुहम्मदी जे मुताबिक, बातिन भी अल्लाह जे ज़िक्र सां हर वक़्त शाद हुजे, उहा हिन धरती ते दरगाह, दरगाह आलिया लोड़ो शरीफ अथव। मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो, ख्वाजा कुतुबुद्दीन बख्तियार काकी रहमतुल्लाह ताला अलैह, मां मुख़्तसरन अर्ज़ थो कयां, काकी फ़ारसी ज़ुबान जो लफ़्ज़ आहे, हिनखे चइबो आहे रोगनी नान, रोगनी मानी चइबी आहे। काकी लफ़्ज़ जी माना रोगनी मानी ऐं रोगनी नान आहे। ख्वाजा कुतुबुद्दीन बख्तियार काकी रहमतुल्लाह ताला अलैह हर वक़्त कलमे शरीफ जो ईअं वजदानी कैफ़ियत में ज़िक्र कराईंदा हुया, जो हज़रत साहब जी ज़ुबान मुक़द्दस मां रक्त जा फुड़ा निकिरंदा हुया। माण्हू चवंदा हुया, हज़रत साहब माण्हू तव्हांजी बारगाह में अचनि था, अची करे अर्ज़ कनि था, असांखे ज़िक्र बि करायो, ज़ाहिर बि पाक कयो, बातिन बि पाक कयो, लंगर बि खारायो, लंगर जी कंहिंजी तरफ़ तवज्जो ई न आहे। हज़रत कुतुबुद्दीन बख्तियार काकी रहमतुल्लाह ताला अलैह इरशाद फरमाईंदा हुया, हे लोड़ो शरीफ जो फैज़ थो ॿुधायां तव्हांखे, इरशाद फरमाईंदा हुया, फ़क़ीरो हिन लोड़े शरीफ में अचण वारा कुतुबुद्दीन बख्तियार काकी फरमाइनि था, मुंहिंजे मुरीदनि खे ज़ाहिरी लंगर जी ज़रूरत ई न आहे, मां कलमे शरीफ जो ज़िक्र एतिरो त करायो आहे जो हिननि जो ज़ाहिर बि सैराब आहे, बातिन बि सैराब आहे। मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो, तव्हां चवंदो साईं इहा कुतुबुद्दीन बख्तियार काकी जी मिसाल आहे, हिन दरगाह शरीफ जी मिसाल ॾियो। फ़क़ीर हिते मौजूदु हूंदो, हाणे बि चंद ॾींहं पहिरियां मुलाक़ात थई, मूंखे नालो हुनजो ज़हन में न आहे, मोरो में प्रोग्राम हुयो मुहर्रम शरीफ जे महीने में। हाणे फ़ारिग थियो, फ़ारिग थियण खां पोइ फ़क़ीर खे मां अर्ज़ कयो, मां चयो साईं जमात लंगर जो इंतज़ाम कयो आहे, सिर्फ़ 2 मिंट रहिजी विया आहिनि, जेको हज़रत साहिब टाइम ॾिनो, 9 मिंट थी विया आहिनि। मां टाइम जो इंतिहाई पाबंद आहियां, छाजे लाइ जो मां अर्ज़ कंदो आहियां मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो, ही तकरीर करण जी घड़ी न आहे, पंहिंजी शोहरत, पंहिंजी वाहवाह, पंहिंजा जोशे ख़िताबत ॾेखारण जे अंदाज़ ऐं तरीक़े जो वक़्तु न आहे, न जॻह आहे। अगरि अचिणो अथव कंध झुकाए करे अचो, झोली फैलाए अचो। कश्फुल महजूब में दाता गंज बशरी हजवेरी इरशाद फरमाइनि था, हदीस कुदसी जो मफ़हूम कंदे इरशाद फरमाइनि था, इहे अल्लाह जा कामिल वली अथव, ला यज़ालु यतक़र्रबु इलैया अब्दी बिन नवाफिल फकुंतु समाहु लज़ी यस्मउ बिहा व बसरहु लज़ी यबसुरु बिहा व यदहु लज़ी यबतिशु बिहा व रिजलिहि लज़ी यमशी बिहा। तव्हां जॾहिं हिते तसव्वुर कंदा आहियो, ख़्याल कंदा आहियो, क़िबला हज़रत जी बारगाह में दुआ जे लाइ अर्ज़ कंदा आहियो, ही हथ खणंदा ई कोन्हनि के पहिरियों ई दुआ क़बूलियत जे मक़ाम ते पहुची वेंदी आहे। छाजे लाइ? वयदहु लज़ी यबतिशु बिहा व रिजलिहि लज़ी यमशी बिहा फकुंतु समाहु लज़ी यस्मउ बिहा व बसरहु लज़ी यबसुरु बिहा। अख इन्हनि जी हूंदी आहे, बसारत ऐं कुव्वत अल्लाह जी हूंदी आहे। कन हिननि जा हूंदा आहिनि, समात आला। अल्लाह जी हूंदी आ यदहुल्लज़ी यब्तिशु बिहा। हथ तव्हांजे असांजे मुर्शिद हज़रत क़िबला मियां शहाबुद्दीन लोढ़ाई जा हूंदा आहिनि, हुननि जे अंदरि पावर ऐं ताक़त मुरीद काथे बि हुजे उते ई पंहिंजी सार संभाल लहे वेंदा आहिनि। आख़िरी ॻाल्हि दोस्तो अज़ीज़ो, मां तव्हांखे अर्ज़ पियो कयां, हिन दरगाह शरीफ़ जो फैज़। फ़क़ीर मिलियो, मां चयो साईं लंगर खाओ, चवण लॻो त मूंखे गले जो कैंसर आहे, मां लंगर नथो खाई सघां। मां चयो छाजे करे? सफ़ेद रीश, इंतिहाई उमिरि 70-75 जे लॻभॻ। चवण लॻो हज़रत साहब असांखे पंहिंजे मुर्शिद हज़रत मियां फ़क़ीर मीर मोहम्मद लोढ़ाई रहमतुल्लाह अलैह लोड़े शरीफ़ मां इहो ज़िक्र जो फैज़ ॾिनो आहे। मां एतिरो त बुलंद आवाज़ सां ज़िक्र कराईंदो आहियां जो ख़ुदा जी इज़्ज़त जी कसम आहे, मुंहिंजे साम्हूं स्पीकर जी बि काई ताक़त न आहे। सुभान अल्लाह। फरमाइनि था एतिरी ताक़त सां, एतिरे बुलंद आवाज़ सां ला इलाहा इल्लल्लाह मीर साईं जो ॾसियल वज़ीफ़ो कंदो आहियां जो ज़िक्र कंदे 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 मुंहिंजो गलो ई ख़त्म थी वियो आहे, गले में कैंसर थी वियो आहे। मां चयो वाह फ़क़ीर तूं ख़ुश नसीब आहे। उज़्कुरुल्लाह हत्ता यकूनु मजनून, इहा मजनूनी कैफ़ियत आहे। रसूलुल्लाह इरशाद फरमाइनि था अल्लाह जो ज़िक्र ईअं कयो जीअं माण्हू तव्हांखे चरिया चवनि, दीवानो चवनि। मां चयो फ़क़ीर अगरि उअं ई बीमारी लॻे हा माण्हू छा चवनि हा? हाणे ख़ुश नसीब आहे, दुनिया तोखे चवंदी अल्लाह जो ज़िक्र कंदे कंदे अल्लाह जे ज़िक्र में बीमार थी। मिठाई साहब फरमाइनि था तूं हबीब, तूं तबीब, तूं दर्दनि जी दवा, जानिब असांजे जीउ में आज़ार जा अनवा, साईं ॾे शिफ़ा असां सभिनी मरीज़नि खे। फ़क़ीरो अल्लाह अल्लाह करने से अल्लाह न मिलेगा, ये अल्लाह वाले हैं जो अल्लाह से मिला देते हैं। निगाहे मुर्शिदे कामिल इंतजार में रहो, हुन घड़ी में, हुन तवज्जो में, हुन तलब में। ॾिसनि हर वक़्त था, लेकिन ख़ासि तवज्जो थिए, ख़ासि निगाहे करम थिए। निगाहे मुर्शिदे कामिल से इश्क़े मुस्तफ़ा हासिल, खुदा का कुर्ब देती है मोहब्बत पीर खाने की। फ़ज़्कुरूनी अज़्कुरकुम। केतिरो ख़ुश नसीब आं तूं अल्लाह जो ज़िक्र करे, अल्लाह तुंहिंजो ज़िक्र करे। तूं लोड़े शरीफ़ में वेही करे अल्लाह जो ज़िक्र करे, अल्लाह करीम तुंहिंजो अर्शे मुअल्ला ते। सुभान अल्लाह। कई साल गुज़री विया, हेॾो सारो इज्तिमा मीर साईं छो थो ज़िक्र करे? फ़ज़्कुरूनी अज़्कुरकुम, मुंहिंजा बाना आर्ज़ी ज़िंदगी में मूंखे यादि करे वञ, मुंहिंजो ज़िक्र करे वञ। तुंहिंजे वञण खां पोइ क़यामत ताईं वरी मां रब तुंहिंजो ज़ाकिर आहियां। वमा तौफ़ीक़। जज़ाकल्लाह। सुभान अल्लाह। जेसीं ताईं ख़तम शरीफ़ गॾु थी वञे सर ॿिनि।